धमाका म्यूजिक प्रेजेंट। आई भैया, हम गायक नवनीत राजा आप तमाम श्रोता लोग के बीच में एगो बहुत ही सुंदर गाना लेके आयल बनी, जना के नाम हम मेहरी का था। हमार बड़ भाई मंटू भाई के मेहरारू इनका के छोड़ के चल गल बड़ी, तो देखिए अपना भाई से हम कैसे गुहार कर तनी और बताओ तनी ये सब सुने के बाद। बाहर खुला की गोइला खाता भौज के नहीं चलत पाता, कवन के संगे भइली लपाता। घरवा से गोइली फोन पला गोल, कवन के संगे बाड़ी भागल। मन बहकवल कह के रानी, यही से बढ़ल बावे परेशानी। गौवा के लोगवा मारी बानी, खेल अगर जे इनकर जानी। सब तो बतिया उनके रहल, कोइली नहीं हमर कहल। बैली ना के कटाई घर के कथा सुन लो अपना मेहर के। कितना बात छुपौले बानी, सुनो आज सुनाओ तानी। मिलत रहली चौरी के कान्हे, देखे गइल टच मोबाइल, तबे से रहली उ पगलाइल। वीडियो कॉलिंग उ बतियाइल, लिहली अपन यार बुलाई। राजा राजा ओकर के कहे, ओकरे संगे घूमत रहे। बाइक पर बैठस डंगरी पसारी, उनका जैसन देखनी नारे। उनका से रही हम ही डर के, कथा सुनल हो अपन में हर का। म्यूजिक डायरेक्टर डंगरी पसारी सुनत रही गाना, घरवा में नहीं बनवली खाना। फिल्म देखत रहली रोजाना, बिना पैसा के लैली साड़ी। चक्कर लगावे घर मरवाड़े, छोड़ी हो नहीं अब की बारी। खेला ऐसन कैल है बाड़ी, इज्जत के हमारा बनवाली तमाशा। सुन के हमार हो बिगड़े दासा। बाहर से आजा जल्दी भाई, घर में दतू बखरा लगाई। भगली ऐसन लीला करके, कथा सुनल हो अपन में हर का। सारा अकिल बात हेराइल, रहल इन पे फोन बयाइल। मोतिहारी में बाड़ी धराइल, धैले बा सुनौन कर भाई। यार के ओकरा होत पिटाई, अकिल ओकर ठिकाने आइल। ओही जाऊ हो बाटे पटाइल। राजा जी नवनीत जे जानी, हो जाई बहुते बदनामी। गौवा में जब जब आवस, दिलीप वीरेंद्र से बतियावस। लावता लोग घरे पकड़ के, कथा सुनल है अपन में हर का। रिकॉर्डिंग स्टूडियो अरे राज।